मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। अब तू कैसे मिलाई बोली गाया ए जान कौन डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। गलती भाई हमर जिंदगी ए जान कोई देलू बीरान माफी तोहरा के करे है नहीं भगवान साथी छोड़ी धैलू दोसरा के बाद ए जान कौन गलती भइल अब तू कैसे मिलाई बोली गा ए जान कौन गलती भइल हमर जिंदगी ए जान कोई देलू बीरान। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। ए जान कौन गलती भइल डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। ए जान कौन गलती भइल हम ता प्यार में तहरे दीवाना रही तहरे चलते त छोड़ले जमाना रही हम ता प्यार में तहरे दीवाना रही तहरे चलते त छोड़ले जमाना रही अखिया देखेला तोहरे नूरा ए जान कौन गलती भइल अब तू कैसे मिलाई बोनी गा ए जान कौन गलती भइल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। ए जान कौन गलती भइल सबे तोड़ देलू आदा कसम क्रिया खाई माहिरे मुकस न तोहके भूला कब पाई सबे तोड़ देलू आदा कसम क्रिया खाई माहिरे मुकस न तोहके भूला कब पाई दिल से राहुल के निकले लाया ए जहान कौन गलती भइल अब कैसे मिलई बोनी गा ए जहान कौन गलती भइल। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।